चार दिनन के कन्हैया मुरलिया बजावे मुरलिया बजावे हो। रामा कहवा पे जनमे कन्हैया त कहवा पे खेलई कहवा पे खेलई हो। रामा कहवा पे जनमे कन्हैया त कहवा पे खेलई हो। मथुरा में जनमे कन्हैया त गोकुला में खेलई गोकुला में खेलई हो। रामा के करनी कोखिया में जनमे तके कर गोदिया खेलई के कर गोदिया खेलई हो। रामा के करनी कोखिया में जनमे तके कर गोदिया खेलई के कर गोदिया खेलई हो। देवकी की कोखिया में जनमे यशोदा गोदिया खेलई यशोदा गोदिया खेलई हो। रामा के थुआ के पड़ल झूलनवा के थुआ लागल डोरिया के थुआ लागल डोरिया हो। रामा के थुआ के पड़ल झूलनवा के थुआ लागल डोरी के थुआ लागल डोरी हो। चंदन के पड़ल झूलन मारे सम लागल डोरिया रे सम लागल डोरिया हो। रामा मैया यशोदा झूलावे निरखी मन मोहनी रखी मन मोहई हो। रामा मैया यशोदा झूलावे निरखी मन मोहनी रखी मन मोहई हो। घर घर से आवई सखियाँ त मंगल गावई मंगल गावई हो। रामा जनमे कृष्ण कन्हैया बधैया लागल बाज बधैया भल बाजई हो। रामा जनमे कृष्ण कन्हैया बधैया भल बा